प्यारे भाइयो। हा। कार्यान कारण रच। हाव। आणि बाबूराव महाराज आचे विचार सुनायो। सुनायो, सुनायो। रंगा महाराज आचे विचार सुनायो। हा। अब शेषराव मामा आचो बोलेवाळो, लखुसिंग महाराज बोलेवाळो, म काई बोलेवाळो छू। तो अशा प्रकारे ती संत लोक आले, देवाजीचे मनात येते, कोणाचे चालेना। हा। एक न एक दन सेन वेळ आवाळच। हाव। तमाम जावाळच। हा। काळाच्या ओढी पडेल बा जेव्हा, हा। सोडवना तेव्हा मायबाप। कोई छडाय। कोई छडाय कोनी। हा, हा। तो तमेन हमेन कोण छडावळो छ? हा, हा। कारण हा। धन्य मानू छू हमार प्रेम यूट्यूब चॅनल वाळेन। जत बलावत बिचारो आव जाव। हजर वत। शेषराव महाराज काना कोनार माई पुचावू। हाव। कारण हा। तोन हाक मारू सगोणा माओया। तोन बलावू बंजारा रे माओया। ए भिया। तोन बलावू बाफेरिया माओया। जलमा देताणी दुनिया वताई छ रा हो रा। चाल बाफेरी माओया। तोन बलावू उमरी वाळी माओया। तो मिना लवारी रो दूधा गाड लाई रा हो रा हे। चाल गोरमाटी री माओया। वा भाई वा। हो, संत लोक के भिया। काय के? संत मिलन की जाय तज माया स्वाभिमान। वा, वा। एक एक पै आगे धराय। कोटी कोटी तीर्थ। कोटी कोटी तीर्थ समान। हा, हा। अशा प्रकारे ती। हा। कालेन कोणी के दिन तो बरोबर छ। हा। शेषराव महाराज मन फोन लगाय, वसु। हा। का कॅन्सल करूच बेटी, के लागो। हा। म को मामा। हा। जिलक्यार काही तब्येत बरोबर छेनी रे। छेनी, छेनी। तरी पण आजो के लागो। हा। हा? हा। अरे वो रांगड्या जदन मन लक्षी गडदगाववाडीन कार्यक्रम एंड्रू। हा। ए बापूर निधन हुए वदन। वा। संजू मामा फोन लगाया मन। राजू फोन लगाया, महाराज कत छी? म को म कार्यक्रमेम छू बा। हा। काहीच म को बादेम बोलू छू। हा। कारण आवडा प्रेमेती आवाळ मनक्या तमाम छा। हाव। कारण संत लोक प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम जगा, प्रेम जगाचा विसावा. वा, वा। ओ? हाव। 33 कोटी देवेर भजन बारोबार। हा। आणि बापूर भजन एकच बार। एकच बार छ रे। हाव। तमेन हमेन छोडन चलेगो। हा। पुन्हा दिकावळो छेनी। हा, हा। कारण सेवा भाया तोन विनवणी कराचा। हाव। की तार सामची आत्मा आयच। हा। जरी आत्मान चिरकाल शांती द, पुनरुपी जन्मेर माई घाल। वा। कारण हाव। तोन विनवणी कराचा। सेवा भाया। हा। रामराव बापू, तमार सामू जे आत्मा आयच जरूर येन पुनरुपी राठोड परिवारेर माई जन्मेन घाल। जन्मेन घाल करन तोन विनवणी कराचा। हाव। कारण सेवा भाया, हा। ईज कोनी, जे टाइमेन सेवालाल महाराजेन बंजारा समाजेम देव धोकेन छेनी। छेनी, छेनी। जना जगदंबाडी, हा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराजेन लाई। हाव। ओन नंगारा दिनी। दिनी। ओन थाळी दिनी। हाव। ओन टाळे दिनी न भजन बोलाई करन भजन को। हा। कोण दिनो नंगारा, कोण दिनो थाळी रे। गोरमाटीन वात कोनी कळी रा। कोण दिनो नंगारा, कोण दिनो थाळी रे। ए, ए। कोण दिनो नंगारा, कोण दिनो थाळी। ए भिया। हो, ये भजनेन मान देतानी विनोद। हा। बापेर नाम। हा, गोपीचंद चव्हाण। ए भाई समिती 50 रुपया बहुमान, धन्यवाद। हा। कोण दिनो नंगारा, कोण दिनो थाळी रे। ए, ए। कोण दिनो नंगारा, कोण दिनो थाळी रा, कोण वाता कोरिया। सेवा डुंगरेम वेतो तो जना। ओत ढोर चरारो तो भेना। नितीने मा धुंडाती आयो ना माळी रे, गोरून वात कोनी। कुळी जन्म घेणे। त्या कुळी उद्धार करणे। तमार हमारे देव वेतो कोनी। हा, हा। भजन खूब बोले जको कळो कोनी। कोनी। सेवालाल महाराजेर आंगड्या संत वेन चले गे। वेन चले गे। झापा सात वेगो, सुरा सात वेगो। हा। से संत वेन गे पण भजनेर मुद्दो कोनी कळो। हा। नायक बी बक्कळ वेगे। खूप वेगे। पण नायकेर पदवी फक्त वसंतराव नायकेन कळी भिया। हा। कारण, हा, कोण दिनो नांगराऊ, कोण दिनो धाळीरा। ए, हे। कोण दिनो नांगराऊ, कोण दिनो धाळीरा। डंगलेम चरारो तो ढोरा। सोबतेम वेते ओरा गोरा। मिटिनेम ओन हाक मारू वना मारे। कोण दिनो नांगराऊ, कोण दिनो धाळी। How पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज। हाव। ज्वालामुखीर भीमा नायक भक्ती किदो करन हाऊ। हा, ऊ सेवा भाया। करन संत लोके। हाव। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। हा। तयाचा हरी एक वाटे देवा। करी काही। हाव। सूत बीजा पोटी। फळे रसाळ गोमटी। हा, हनु वात रहू। हा। वो तप किदे तातेराव। हाव। करन वैसे बेटा जन्मे नाय। वा। हुनक्याडी फुलसिंग नायक। हा। पौरा उमरीर बारी पायंदळ किदे करन। किदे, किदे। वसो संत जन्मे नायो, वसंतराव नायकडा जन्मे नायो। हा। तमाम जन्म नाही। हा। कोण दिनो नांगराऊ, कोण दिनो धाळीरा। कोण दिनो नांगराऊ, कोण दिनो धाळी रे। वोत भाटारो नांगारा वजाना। काकरीरी उजान बाणाना। पानेरी भडाऊ वजाना गो धाळी रे। कोण दिनो नांगराऊ, कोण दिनो धाळी। वा भाई वा। हो, हाऊ पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज। हाव। ओ भाटार नंगारा वजान भजन बोलो। हा। अन तमाम केती बोल रे? खालटेरे बोल रे छा। हाव। नंगारार किंमत कतरी छ भिया? कतरी? 2500 ये। नंगारार किंमत 2500 छ। हाव। बरोबर छ? हा। पण ओ नंगारार जीव पात्रा लोक पोसारे छा। हा। कळो? हाव। कोण दिनो नंगाराऊ, कोण दिनो धाळी। ए नंगारिया। कोण दिनो नंगाराऊ, कोण दिनो धाळी रा। वा भाई वा। हाऊ पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज वयर। हा। वय उमर कतरी ओर? 11 वर्ष। 11 वर्षेर माई। हा। भाटा भजन बोलो। बोलो, बोलो। करन भजन को। हा। सेवा भाया भजन बोलो दोखना। पोरावाळो भजन बोलो दोखना। ए, हे। मारो सेवा भाया भजन बोलो दोखना। पोरावाळो भजन बोलो दोखना। 11 वरसेर होय वाये उमारा। जंगलेरे माई ओर चरार दे ढोरा। वा, वा। मिटिनेम भडाऊ ध्यान करना। सेवा भाया भजन बोलो दोखना। वय उमर ओर 11 वर्ष रघु भिया। हाव। सेवादास महाराज। हा। ओ वय माई भजन बोलो। बोलो, बोलो। और 2 घंटा वेगे विनोद आजो भा, विनोद आजो भा। वेळ मळेनी कोनी? हा, हा। निरंगा महाराज। हा। करन सेवा भाया भजन बोलो दोखना। पोरावाळो भजन बोलो दोखना। जंगलेरे माई ओरा चरा रे ढोरा। मोतीवाळो जगत बना हाक मारा। भूक लागी के रे याडी देखा मना। सेवा भाया भजन बोलो दोखना। हो, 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 ये भजने बदल संजय नामू चव्हाण। हा, ये बापूर जमाई। संजू मामा सामुती 20 रुपया बहुमान, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद। चालू भजने सुरुवात। अहो, छायाबाई श्रावण चव्हाण, हानूच नी, नंगारा वादक, एर सामुती 100 रुपया बहुमान, धन्यवाद। सेवा भाया भजना बोल घणा। बोरावाळो भजना बोल घणा। ए, हे। हो, हो, हो। हाऊ सेवादास महाराजेर नगारा। वाजो भिया। हा। धू, धू को। धू, धू के लागो। हाऊ नगारा। हा, धू के लागो। धू। हा। धन दू। हा। दूध दू। हा। जे लागिये जको दू। हा। आई डूब डूब करो। हा। कड़े यात्रा डूब। हा। छोटी यात्रा डूब। भाई सारी डूब। कैक तो डूब गे हो। हा, हा। कैक डूब गे। डूब गे। सेवा भाया भजना बोलो दो घणा। ए हे। बोरावाळो भजना बोलो दो घणा। तारे नामेरा सेवा मारू आरोळिया। दोई हातेरी आब वाजाऊ टाळिया। वसाराम बाळा तारो गाडो भेना। बोरावाळो भजना बोलो दो घणा हो। सेवालाल महाराज की। अशा प्रकारे ती भिया। हा। बापू चले गो रे। हा। वेळ कोनी लागी। हा। लागी वेळ? लागे। तमार हमार माई सुद्धा विपत आवाळ छ। हा, आवच। तो एकमेक, हा, प्रेम द्यायचे आहे, प्रेमेती राहायचे आहे। हा। एक दन, हा, जाणो छ। हा। विनोद, एक दन जाणो छ। जाणो छ। हा। जमीन कतरी छ बापू तुम? जमीन कतरी छ? तू काय सोबत सोडायला जावं? 5 एकर? हा। ओ my 2 एकर देणार नी मन। हा, अब कसे दिये जीव? जाय सारू छेनी रे। हा। अनु नवा भियो। हा। एक दन जाणोच रे। हा। कारण, हा, ई बापू चले गो। हा। दुबार मळेनी रे, मळेनी। मळेनी, मळेनी, मळेनी। दिकाय? हा, हा। बेटान दिकाय नी, बेटीन दिकाय नी, बोडीन दिकाय नी, नाती पोतेन दिकाय नी। हा। छोडन चले गो, छोडन। चले गो। चालो रे, चालो रा। बापू छोडा चले गो ये आंगणेना। तारी मूरत दिसेनी ये मंडपे। बेटी बोडी रोवा तारी डावाले मा, बापू हारा दावा पावाले बाले। चालो रे, चालो रे। बापू छोडा चले गो ये आंगणे। तारी मूरती दिसेनी ये मंडपे। बेटी बोडी रोवा तारी डावाले मा, बापू हारा दावा पावाले। मळिये? हा, हा। बेटीनो बाप मळिये काई रे? मळेनी, मळेनी। मळेवाळो छेनी रघुभिया। हा, हा। आज याडी बापेर प्रेम, हा। याडीर प्रेम बेटीन हुच रे। छ, छ। करण भजन को। हा। चालो रे, चालो रे। बापू छोडा चले गो ये आंगणे। तारी मूरती दिसेनी ये मंडपे। बेटी बोडी रोवा तारी डावाले मा, बापू। मोठे मोठे घरेरी किदो सगा सेणी। बेटे मंडपेर माई पामण पामणी। वा, वा। कुकार बापू आई आई रोवाणी चालो रा। बापू छोडा चले गो ये आंगणे। तारी मूरत दिसेनी ये मंडपे। बेटी बोडी रोवा तारी डावाले मा। हा, हा। ओ, आले देवाजीचे मना। हा, तिथे कोणाचे कोणाचे चालेना। चालेनी। ये मंडपेर माई। हा। पामण बेटेच। हा। पामणी बेटीच। हा। नाती गोत सगा सेण बेटे। सेण बेटेच। पण मूर्ती छेनी रे। छेनी, छेनी। करण भजन को। हा। बेटे मंडपेर माई पामण पामणी। वा, वा। आजे आजे घरेरी किदो सगा सेणी। वा, वा। कत देगा तोना। बोलू भजन देगा आव पाणी चालो रे। ओ, चोहार चले गो रे आंगणे। तारी मुरत दिसेनी मंडपे। बेटा बोडी रो तारी डावाले मा। आज बेटी जर घणमेती आये भियो, हाव। तुम्हारो बाप होटेन होट लागेनी विनोद। आहा। या केतो, बाप केतो। हाव। आवडा बापेर जिवाळा छ। छ, छ। सवार संजू मामा किये, मार ससरो मन नेहमी भाजेप दिखाव। हा। कतीतरी भळे रे। हाव। ये वाते तमार हमार माई छेनी? छे, छे। एक दन जाणोच रे। हा। संत लोके प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम जगाचा जगाचा विसावा। हाव। तो हाई प्रेम तुम्हार मळ्याळो छेनी? छे, छे। हाई प्रेम तमेन हमेन कळच। हा। पशु पक्षीन कळेनी? हाव। कळो? हा। पण पशु पक्षीन जर एखादी कुत्रा विये, हा। तू तू केतो वर आव जाव। आव जाव। हो? हाव। हाड केतो पर चले जावच। वा, वा। तो वसरामेन कतराई बोलावेन, हर जाय देनी विनोद सज वसो। हा। हनु केन डाव मार दे रेचा। हाव। उनावा भियो। हा। कारण सेवा भाया तोन विनवणी कराचा। हा। ते राठोड परिवारेर माई। हा। पुनरुपी बापून जन्मेन घाल, जन्मेन। घाल। हाई मूर्ती दुमार मळेवाळ छेनी करन। हा। ई दुमार मळेवाळो छेनी बाबो। मळे। एक दन जावाळचा, काळाच्या ओढी पडेल बा जेव्हा तेव्हा सोडवेना मायबाप कोई छडावाळो छेनी। छेनी, छेनी। काळेर झपट कना पड जाय। हाव, केतु आहे नी। केतु आहे नी। हा। सेवा भाया तोन विनवणी करू छू। हा। पोरावाळेना मारो संदेसा रे। अरे बाप। देवालालेना मारो संदेसा रे, मारे बापेना। हे बोला माई। हे बोला माई। पोरावाळेना मारो संदेसा रे। मारे बापूना। हा, हा। मारे बापूना दादा। देवालालेना मारो संदेसा रे, ओ, मारे बापेना जागा आती देसा। ओ ना बाणा गुलाबेरो फुला। हाय नी? कट माई राजी वायाना बोला। तारे नामेरो रिया उलाचा हो। मारे बापेना जागा आजी। पोरावाळेना मारो संदेसा रे हो। वा भाई वा। ओ, अशा प्रकारे ती प्रभू, हा। जरूर अन पुनरुपी जन्मेर माई घाल। हा। ओ, हा। कतीतरी वर काम अपुरो रेगो विये। हा, पूरा कर। नामेर माई जर कती कमकोत वेगो विये, हाव। तो आज हम चार पाच गामेर भजनी आयचा। हा, भाऊ, भरण। तार नाम भरण काढ रेचा। हा। कती आनेर माई जर कमकोत वेगो वीस, तो सवार आनेर भरपावती वेरीचा। हा। कारण बाबू, हा। हाई तार नामेर जय घोष कराचा, जय घोष। कर। बाप मळेनी रे। हा। एक वेळेस चले गो रघु भियो। मळेनी। पुन्हा मळेवाळो छेनी, मळेवाळो। छेनी। काय आंधळो? सेवालालेना मारो संदेसा रे। मारे बापूना। वा भाई वा। मारे बापूना जागा दिले जा। पोरावाळेना मारो संदेसा रे। मारे बापूना जागा दिले जा। हो, बेबाबाई संजय चव्हाण। ए बेटी सामुती, ए बापूर बेटी, ओर सामुती 20 रुपया बहुमान, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद, जेता भायार आशीर्वाद, चालू भजने सुरुवात। हा, रुस्तुम हरी जाधव, ए भाऊ सामुती 20 रुपया बहुमान, धन्यवाद। तुकाराम रेवाळो शिरला तांडा, एर सामुती 20 रुपया बहुमान। तो अशा प्रकारे सेवा भाया, हा। जर पुनरुपी जन्मेर माई घाल। हा। ये तर कधीतरी कम वेगो विये करन। हा। तार नामेर जय घोष कराचा, जय घोष। पोरावाळेना मारो संदेसा रे, ओ। वा भाई वा। सेवा भायाना मारो संदेसा रे। ओ। तार नामेर विनवणी का कररे छा? हा। एक गुलाबेर फूल बणा, हा। एक बिलारो झाड बणा, बराबर। एक, हा, भाटा बणा ओन। वा, वा। कतीतरी मंदिरेन लाग जाय वो। लागे, लागे। लागे कोनी बो? हा। मंदिरेन लाग जाय, कती पायरी वे जाय तो दर्शन वे। हा। आज मांगणी तार कन मांगा छा सेवा भाया। हा। जरूर पुनरपि जन्मेर माई घाल, जन्मेर माई। घाल। सेवा भायान मान वेळो वेळी छ पोरावाळा हो। सेवा भाया हो। पोरावाळा। पोरावाळा हो। वा भाई वा। तार नामे राम मारे तुकारिया। मांगू भीक झोळी भर मारी सेवा भाया। पोरावाळा। ओ, तार नामेर भीक मांगरे छा। हा। तार नामेर एक सेवक छा। हा, छा। तमार हमार माईती सेवा भाया चलेगो। हा। सेवा भायान दिटे कोनी। हा, हा। अहो? कोनी दिटे। बामणलाल महाराजेन देखे कोनी। कोनी, कोनी। जागृत सेवा भाया तमार हमार माई वेन चलेगो। रामराव बापूजी वेन चलेगो रे। हा। वसो संत मळेनी अब। हा, हा। मळिये? मळे। असे संतन मरण कोनी छोडो भियो। हा। तो तमेन हमार काई बिचाच। छोडेनी आपण। बाबाले सारी गोदेव मळेनी जागेमा। रामराव सारी गोदेव मळेनी जागे मारा। मारे बाबाले सारी गोदेव मळेनी जागे हो। वा। रामराव सारी गोदेव मळेनी जागेमा। गोडू सारू हिंडो गामो गामा। मांडो पदर भीक घालो मन। वा, वा। वसियावाला दया बहला भेणी जागेमा। बाबाले सारी गोदेव मळेनी जागेमा। ये भजन आहे। लक्खू सिंग। हा, लक्खू सिंग महाराज, रेवाळो दरेगाव तांडा। येर समिती 50 रुपया बहुमान, धन्यवाद। का ओरे बी मान देतानी माय तो येने, आवडान। हा, आश्रमे। हा, आश्रमे पर। हा, हा। करण बाबू, अन वो तो रिस कोनी आई ती महाराज मन, तम ढेर रिस केरे ते मन, म उठून निकळो करण, पण रिस कोनी आई ती मन। हा, हा। बाबाले सारी गोदेव मळेनी जागेमा। रामराव सारी गोदेव मळेनी जागे मारा। वा, वा। हो, हो, हो। हा, हा, केदो नी पछ। अतरा कसे नाळ्याची? पोवारारो सेवा भाया, पोवारा देवा। ओ मारी रो सेवा भाया। ओ मारी ती आयेना वेळा वेगी रे हो रा। ओ मारी रा सामगा याडी ओ मारे देवा। वा भाई वा। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू का।